संगवारी हो, जाम इतना लग गिस हे, इतना लग गिस हे कि तो हमन आए हन पिक्चर देखे बर एती पेटी। राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक और नए ब्लॉग्स मा। संगवारी हो, आज हमन जात हन गदर 2 मूवी देखे बर खरसिया। तो यहाँ तो फिलहाल मैं अकेले हूँ, बट मैं अकेले नहीं जात हूँ, मैं साथ में जात हे बबलू भैया। और अभी मैं पहुँच चुके हूँ जमाबेरा के गेट। तो चलो चलथन और जमाबेरा जाके बबलू भैया ल लेथन और हम निकलथन खरसिया बर। तो गाइज, चलो चलथन खरसिया पिक्चर देखे बर। अभी एक हो गे रही, डर लाग गे रही। बाकी हम निकलथन जमाबेरा ले। कुछ भी। संगवारी हो, अभी हम पार करथन नदी, पियई दरह के नदी। हमन कमतरा से जमाबेरा, जमाबेरा से कड़ेना, बुलेकेरा, पियई दरह होके हमन जाथन बुलेकेरा, नहीं, कुड़ुमकेला। कुड़ुमकेला के बाद हमन जाबो घरघोड़ा वाला रास्ता से होके कहाँ, खरसिया बर। जाम पाली खुली खत्म। और एती आप मन देख सकत हो, हाईवा ट्रक कहाँ नी कहाँ ले खड़े होइस हे। और अब देखत हो ना, वो हरे कोयला कोड़ के जो मिट्टी उड़ाइन हे, वो हरे वैज्ञानिक पहाड़ हे। वैज्ञानिक पहाड़, आधुनिक पहाड़ हे, कृत्रिम पहाड़। अब वो पहाड़ प्लांटेशन कर देंगे, काट। हाँ, एती ट्रक ट्रक लाइन लगा हे, धूल धूल। कुड़ुमकेला से टेरम तक पूरा रोड खराब हे। पता नहीं अभी बनिस हे कि नहीं, पिछले बार आए रहे तो एकदम खराब हे। मेन रोड हे, आए टाइप के लागे नहीं। नैना के तीर आर पार हो गे ना, नैना के तीर आर पार हो गे ना, तोर चेहरा देख के टूरी रे। ट्रक के पूरा लाइन लगिस हे, लगभग 1 किलोमीटर दूर एक जना हो, ओकर ले वो पूरा हाथ तक। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं कुड़ुमकेला। कुड़ुमकेला से जरकट छोटे गुमला होके हम निकलबो घरघोड़ा से छाल रोड में, ओकर बाद हम जाबो खरसिया। तोर संग प्यार हो गे ना। फाइनली गाइज, हम लोग पहुंच चुके हैं घरघोड़ा ले छाल वाला रोड में। तोर चेहरा देख के टूरी रे, तोर संग प्यार हो गे ना। आज तो हद ही हो गे, बहुत जाम लगे, पता नहीं क्यों। संगवारी हो, जाम इतना लग गिस हे, इतना लग गिस हे कि हम हट गे हन, बाइक नहीं, बाइक नहीं बनाती, लेकिन हम धीरे धीरे कुदात हन एती पूरा कीचड़ में। का करी, हटक जाबो फिर मजा नहीं आए, एकर से अच्छा धीरे धीरे देखत रही। फिलहाल बहुत जाम हे, घरघोड़ा तरफ भी रही, तो छाल तरफ भी हे, और रास्ता भर जाम देखे ला मिलिस। आज हर सिंगल लाइन रोड हे और दो अगल बगल लेफ्ट राइट दो ठो गाड़ी आ सकत हे, बाकी यहाँ तो तीन ठो हो गइस हे ना, तो फुल रोड जाम हे। फिलहाल हम रोड के साइड ले निकालत हन, कीचड़ बहुत हे, फिसलत बहुत हे, बट रिस्क तो लेना पड़ेगा ना मेरी जान। भाई साहब, जोरदार भीड़ हे। चेहरा म गोरिया से काहे रे मोहिनी, देख के मन मोहा गे। पानी के देख हो, पानी। चेहरा म गोरिया से काहे रे मोहिनी, देख के मोर मन मोहा गे। संगवारी हो, फाइनली गदर मचाते हुए हम खरसिया तो पहुँच गेन, बट आए हन तो अभी हाथ पैर धो लेथन, ओकर बाद हम जाबो टॉकीज। तो हम मिलथन हाथ पैर धो के। आ, कर ले किरिया नइ होवन गा दुरिया। कर ले किरिया नइ होवन गा दुरिया। सच कहथंव मैं टूरी रे। फाइनली टॉकीज पहुंच गए, पीहू पैलेस खरसिया। निकला ओ गड्डी लेके। तो हमन आयन पिक्चर देखे बर एती पेटीज और मजा आथे पिक्चर, अंदर चलथन। हिंदुस्तान क्रिश्चियनों का है, सिखों का है, हिंदुओं का है। पिक्चर मजा आई, मजा आई। कोन वाला दिख रही? पोट चिकरत रही, बबलू हर पोट चिकरत रही। मजा आ गिस। पूरी रे।